तुझे देखा तो ये जानम सनम, प्यार होता है ये दीवाना सनम। अरे केकर फोन उठाइए ना। हेलो। हेलो। हाँ, के बोल रहा है? हम तोहर लोफर समझी माने डोलन बोले थियो। प्रणाम समझी साहब। प्रणाम प्रणाम। और सुनावा सामने साहब, कहाँ बानी? दिल्ली, कोलकाता या मुंबई में? ना दिल्ली ना कोलकाता, हम बानी बाप के मड़ाई में। कलकत्ता कमाए गेला समझी जे तो अगला कमा के। हाँ, कोलकाता ना गेलियो हाल, हम गेलियो हसीनो के नगर मुंबई में। घरवा अगला ने समझी जी। हाँ हाँ, घरवा तो आइए गेलिए, पर सुने लिए। कहे क्यों नहीं? हाँ बोला, कहाँ का था? कि हम बारह बाबा के खसी का छलियो हाल। बारम बाबा के? हाँ, तो कहे जो तोरा फुर्सत थाइयो तो घरे हमार आ जाओ का निमान करके चल दिया। आई ठीक है ता, ऐसा बात है तो अबे करवे। अच्छा ठीक है। ठीक हो तो समझी साहब, अब जाओ ये हम अपन में हारू जरा लुगा फीचलो बाडी मनी फीचलो फीचो जाके। अच्छा ठीक है, तो जाके खींचा उन्हें। ठीक ठीक, रखा है वो। ठीक ठीक। ये देखी तो चांदिया बाहरों में रह जा, पान लत्ता कपड़ा धोबी करा, बर्तन उर्तन मांझी करा, घर हुआ तो समझिनिया के भी कपड़ा लुगा खींचे पड़ा है तो समझ समझी। अच्छा जाके कहा दिए मैं अरुआ के कि समझी साहब आवे वाला है तू जा जा के सनम मन्नते फरियाद करेंगे, आने वाले हैं समधी साहब जाके मेहारू से बताएंगे। अरे कहने के नहीं रे, नहीं कहाँ के नहीं आने बाहर एगो बात कहे रहो। अरे कोची करे थे रे, सुनत नहीं कोची चल दे थियो का? अरे कौची बोलो जी, खाई जो नहीं बनाइया, मतलब कि भूख होवे लगल करा हा। अरे काहे थियो रे? हे। डोलन सामने जी आवे था थून। डोलन संधि जी आवे दिन, बड़ी दिन पर आवत दिन। का रहल तुए? आवे तो दिन तो आवा कौची कहाला। काहे तो आ था तू तो व्यवस्था कर दिया यहाँ का। कौची की व्यवस्था कर बोल बहात हमने। अरे खाए ले थोड़ा मोड़ा बना दिए हैं एक टाइम के आओ का। कौची आलू दम बना दिए, पूरी छान दिए। छान दे आओ का। ठीक है तो छान दे आओ का। ठीक था। अभी तो भात में बनावे थी जी, फिर लगे बनवाए पर तो पूड़िया भातवा रही दे सही। अरे बना दिया है रे, कितना दिन के बाद आवे था थी। ठीक हो तो बना देवे आओ का। ठीक था। ठीक। अरे ननका के मम्मी कहने के नहीं रे, काहे जो एक गिलास जरा पानी लाओ तो बाड़ी गर्मी लगे थे रे। लावा ये जी। अरे लाओ लाओ ने रे, जल्दी लाओ ने, बाड़ी गाछ के प्यास लगल है ता। ठहरे पानी मांगा है। अरे लाओ ने रे, गर्मी में ठंडा के चल जी होने तो बीजो बन के ठंडकते राजी में। अच्छा लावा ये